सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, लोग के बीते दिन हमनी के HD ट्रेलर प्रीकास्ट सिपाही फिल्म दिनेश लाल यादव निरहुआ के हमनी के अपना छपरा जिला भोजपुरी के माध्यम से पेश कैले निसन। त आज रुआ लोग के नया टीजर हमनी के रुआ सबके समक्ष आज प्रदर्शित कर रहल बनी। सबसे पहले अद्भुत क्षण हुई रुआ लोग खातिर कि जब छपरा जिला भोजपुरी के माध्यम से उनकर नया टीजर रुआ लोग के देखे के मिली, जौन की हमनी के स्क्रीन पर चल रहा बा। लोग देख सकतनी कि दिनेश लाल यादव निरहुआ और अम्रपाली दुबे के फिल्म सिपाही के टीजर रुआ सभे के बीच पेश कर देहल गई बटे। जी हाँ, लोग देख सकतनी एमे दिनेश लाल यादव कितना बढ़िया लुक में नजर आ रहा बन, कितना बढ़िया तरीका से नजर आ रहा बन। जी हाँ, ये फिल्म के रुआ लोग हर तरीका से देख सकतनी, मूवमेंट ट्रैक्टर वगैरह हर चीज के यूज कल गई बटे। तो समझ सकतनी कि सिपाही बहुत बढ़िया फिल्म हो सकता। टीजर आइल बटे आज सबसे पहले छपरा जिला भोजपुरी के माध्यम से रुआ लोग के बीच आइल बटे। रुआ लोग पसंद पड़ल हुई तो लाइक जरूर करब, लेकिन रुआ लोग के एक और हम बात बताते दी कि सिपाही फिल्म जौन बटे दिनेश लाल यादव निरहुआ के बहुत ही महत्वाकांक्षी फिल्म बा। काहे से कि ई फिल्म जौन बा कहानी तो दिनेश लाल यादव निरहुआ के तो रहबे करेला, साथे साथे एक्शन भी एमे देखे के रुआ लोग के जबरदस्त तड़का मिली। साथे अमरपाली दुबे के जोड़ी भी बहुत अच्छा परफॉर्मेंस करे खातिर तैयार बटे। ए फिल्म के म्यूजिक डायरेक्टर ओम झा जी बनी और गीत लिखले बनी रुआ लोग जानते बनी प्यारे लाल यादव कवि जी, आजाद सिंह जी, श्याम देहाती जी। और ये फिल्म के कहानी लिखे वाला बहुत ही अजूबा आदमी रुआ लोग के बता दी कि मनोज टाइगर, जो कि उनका फिल्म में बतासा चाचा के नाम से फेमस और कई भी सुपर डुपर हिट फिल्म देला के बाद ये ऐसा अद्भुत क्षण बटे कि जब पहला बारी कहानी लिखत तो लोग के इंतजार हुई कि आखिर कहानी कैसन लगी। अच्छा लगल हुई न्यूज तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी, लाइक करी, और अभी तक सब्सक्राइब नहीं हुई तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी, घंटी वाला बटन दबा के सबसे